भारत ने अंतर्राष्ट्री मुद्रा कोष गी आखेआ जे पाकिस्तान गी दित्ती जाने आह्ली माली मदाद उप्पर नमें सिरेआ करै विचार। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ, पाकिस्तान गी दित्ती जाने आह्ली कुसै बी चाल्ली दी माली मदाद आतंकवाद गी रपेआ पैसा देने दे बरोबर ऐ। विदेश मंत्री एस जयशंकर होरें आखेआ जे पाकिस्तान आसेआ बन्ने पारा आतंकवाद उप्पर भरोसेयोग तरीके कन्नै रोक लाए जाने तोड़ी सिंधु जल संधि रौह्ग स्थगित। ते मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें संवेदनशील प्रशासन दा भरोसा दिंदे होई आखेआ जे लोकें दियें चिंताएं गी तौले ईमानदारी कन्नै कीता जाग दूर। नमस्कार, दूरदर्शन खबरें च तुंदा स्वागत। मैं आं नरेश शर्मा ते हून खबरां विस्तार कन्नै। भारत ने अंतर्राष्ट्री मुद्रा कोष गी आखेआ जे ओह् पाकिस्तान गी दित्ते जाने आह्ली माली मदाद पर परतियै विचार करै। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे फंड दा मता सारा हिस्सा पाकिस्तान आसेआ आतंकवाद सरबंधत बुनियादी ढांचे पर खर्च कीता जाग। अज्ज दपैह्री परैंत भुज वायुसेना अड्डे पर एयर वारियर गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे पाकिस्तान गी दित्ती जाने आह्ली कुसै किस्म दी माली मदाद आतंकवाद दी मदाद करने आह्ला लेखा ऐ। श्री सिंह होरें आखेआ जे भारती वायुसेना ने ऑपरेशन सिंदूर दे दौरान बड़े तौले कार्रवाई शुरू करी दित्ती। एह्दे कन्नै कोई बी भारती, भामें ओह् देश च होऐ जां विदेश च, उन्नै गर्व मसूस कीता ऐ। निपटाते हैं, उतनी देर में आपने दुश्मनों को निपटा दिया। आपने दुश्मनों की जमीन पर जाकर आपने मिसाइलें गिराई हैं। उसकी गूंज केवल भारत की सीमाओं तक ही सीमित नहीं रही है, बल्कि सारी दुनिया ने सुना है मेरे दोस्तों, सारी दुनिया ने सुना है। और वास्तव में वह गूंज सिर्फ मिसाइल्स की ही नहीं थी, वह गूंज थी आपके शौर्य की और भारत के सेना के जवानों के पराक्रम की। श्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे पाकिस्तान आसेआ खड़े कीते गेदे आतंकवादी ढांचे गी खत्म करने आस्तै वायुसेना ने छड़ा 23 मिंट दा समें लाया। पाकिस्तान ने खुद स्वीकार कर लिया है। हमारे देश में एक कहावत काफी पुरानी है और वह है, दिन में तारे दिखना। मगर भारत में बनी ब्रह्मोस मिसाइल ने पाकिस्तान को रात के अंधेरे में दिन का उजाला दिखा दिया है। भारत के जिस एयर डिफेंस सिस्टम की तारीफ हर तरफ हो रही है, उसमें डीआरडीओ द्वारा बनाए गए काफ और अन्य राडार सिस्टम की जबरदस्त भूमिका रही है। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें अज्ज आखेआ जे ऑपरेशन सिंदूर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी मजबूत राजनीतिक इच्छा शक्ति, खुफिया एजेंसियें दी सटीक सूचना ते भारत दी त्रौनें सेनाएं दी अचूक मारक समर्थ दा सबूत ऐ। उ'नें एह् गल्ल नमीं दिल्ली च नमें मल्टी एजेंसी केंद्र दे उद्घाटन परैंत आखी। एह् मल्टी केंद्र खुफिया एजेंसियें च जानकारी सांझा करने गितै बनाया गेआ ऐ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें भारत ते पाकिस्तान बश्कार कुसै बी त्रिये धड़े दी पैंची थमां इनकार करी दित्ता ऐ। उ'नें आखेआ जे नमीं दिल्ली ते इस्लामाबाद बश्कार कुसै बी चाल्ली दी गल्लबात पूरी चाल्ली दबक्खी मामला होग। नमीं दिल्ली च कल इक कार्यक्रमै दे बाहरें पत्रकारें कन्नै गल्लबात करदे होई एस जयशंकर होरें आखेआ जे पाकिस्तान कन्नै एह् साफ करी दित्ता गेआ ऐ जे ओह्दे कन्नै हून कोई बी गल्लबात पाकिस्तान दे नजैज कब्जे आह्ले कश्मीर गी खाली कराने जां आतंकवादियें गी भारत गी सौंपने दे बारे च गै कीती जाई सकदी ऐ। उ'नें जोर देइयै आखेआ जे सिंधु जल समझौता अदूं तकर स्थगित रौह्ग जिसलै तोड़ी पाकिस्तान बन्ने पारा आतंकवाद उप्पर भरोसेमंद तरीके कन्नै रोक नेईं लाई दिंदा। Is held in abeyance and will be continued to be held in abeyance until cross-border terrorism by Pakistan is credibly and irrevocably stopped. So, sometimes the Kashmir issue has been brought up. Again, the only thing which remains to be discussed on Kashmir is the vacation of illegally occupied Indian territory in Pakistan occupied Kashmir, We are open to discussing that with Pakistan. Pakistan इक ऐसा मुल्ख ऐ जेह्ड़ा आतंकवादियें दी मदाद गितै केई चाल्ली दा योगदान दिंदा ऐ। केई दस्तावेजें च एह् गल्ल साबत होई गेई ऐ जे पाकिस्तान आतंकवादी संगठनें दी माली मदाद करदा ऐ। ब्रिटिश समाचार चैनल कन्नै इक साक्षात्कार दौरान पाकिस्तान दे रक्षा मंत्री ख्वाजा मोहम्मद आसिफ होरें एह् गल्ल मन्नी जे ओह् त्र'ऊं द्हाकें थमां आतंकवादी संगठनें दी मदाद करा करदे न। उ'नें एह् गल्ल पैहलगाम हमले मगरा कबूल कीती। एह्दे कन्नै नमें सिरेआ चैंता बनी ऐ जे पाकिस्तान इलाके च खोदल पैदा करने दी कोशश च शामल ऐ। आसमानी जंग च होई दी अपनी हार परैंत पाकिस्तान हून डिजिटल क्षेत्रै च झूठ दावे करा करदा ऐ। भारती वायुसेना ने पाकिस्तानी वायुसेना दे हमले गी पूरी चाल्ली नाकाम करी दित्ता हा। उआं पाकिस्तान अपने आपै गी आसमान दा बादशाह आखियै प्रचारित करा करदा ऐ। सोशल मीडिया पर केई पाकिस्तानी अकाउंट ब्रिटिश दे अखबार the daily Telegraph दी इक तस्वीर प्रसारित करा करदे न, जेह्दे च पाकिस्तान दी वायुसेना गी आसमान दा बादशाह प्रदर्शित कीता गेआ ऐ। उआं असल च एह् तस्वीर आर्टिफिशियल इंटेलिजेंस कन्नै बनाई गेदी ऐ ते डेली टेलीग्राफ ने इस चाल्ली दा कोई बी लेख नेईं छापे दा ऐ। संसद सदस्यें दा इक दल 22 मई परैंत विदेशें दा दौरा लाग ते पाकिस्तान आसेआ चलाई गेदी भारत दे खिलाफ गलत जानकारी बारै दस्सग। हर कदम पर पाकिस्तान गी भारत ने मात दित्ती ऐ। ऑपरेशन सिंदूर दे दौरान भारती सशस्त्र सेना ने पाकिस्तान ते मकबूजा कश्मीर च आतंकवादियें दी घुसपैठ करने आह्ले लॉन्चिंग पैड्स पर जि'यां हमला कीता, इन्नै सारी दुनिया दा ध्यान अपनी भेठा खिच्चेआ। 100 आतंकवादियें गी मारी मकाने ते पाकिस्तान आसेआ जंग अगड़ी बधने थमां रोकने पर जि'यां देशै दी नमीं समें दी वायुसेना ने कम्म कीता, आकाश तीर दे बारे च हर थाह्र गल्ल चला करदी ऐ। एआई कन्नै लैस स्वायत्त रक्षा तंत्र आकाश तीर ने सफलतापूर्वक लक्ष्य हासल कीते ते ड्रोन जंग चलाई काबिले तारीफ ऐ। आकाश तीर रुकावटें गी तोड़दा ऐ ते युद्ध दौरान घट्ट उंचाई पर वायुसेना दे हमले दी निगरानी तकनीक दी मदाद करदा ऐ। भारती सशस्त्र बलें दे बलिदान ते हौसले दे सम्मान गितै देश दे बक्ख-बक्ख हिस्सें च तिरंगा यात्रा कड्ढी जा करदी ऐ। एह् पैहलगाम च होए दे आतंकी हमले परैंत चलाए गेदे सफल ऑपरेशन सिंदूर गी लेइयै चलाई गेई ऐ। देश दे होरनें हिस्सें आह्ला लेखा उधमपुर च बी ऑपरेशन सिंदूर दी कामयाबी दा जश्न मनाने लेई कन्नै गै शहीदें गी श्रद्धांजलि ते मान देने आस्तै तिरंगा यात्रा कड्ढी गेई। बीजेपी दे विधायक विक्रम सिंह रंधावा हुंदी अगुवाई च एह् तिरंगा यात्रा जिले दे बक्ख-बक्ख हिस्सें च कड्ढी गेई, जेह्दे बड़ी गिनतरी च लोक जेह्दे च शामल होए। देश के प्रधानमंत्री ने हमारी सेना को कितना मजबूत बना दिया है कि 84 घंटों के अंदर, 4 दिनों के अंदर पाकिस्तान को उसकी औकात दिखा दी, पाकिस्तान को घुटनों पे लाया है और पाकिस्तान आज हाशिए पे आ चुका है। ये जो पराक्रम भारतीय सेना ने दिखाया है, मुझे लगता है कि पूरी दुनिया में हमारी सेना का नाम जो है और भी गौरवान्वित हो चुका है। और ऐसे तिरंगामय वातावरण से हर नागरिक, मेरा योगदान देश के प्रति, मेरी सेना के प्रति क्या है कि मैं अपनी सेना के साथ कंधे से कंधा मिला के खड़ा हूं, मैं अपनी सरकार के साथ कंधे से कंधा मिला के खड़ा हूं। किन्हीं भी परिस्थितियों में इस तिरंगे को झुकने नहीं देंगे। और कोई भी सरकार, वो पाकिस्तान की हो, तुर्की की हो, चाइना की हो, वो भारत पे हावी नहीं होने देंगे। भारती सेना ने कल आखेआ जे कब्जे आह्ली रेखा दे कन्नै-कन्नै भारत ते पाकिस्तान कॉन्फिडेंस बिल्डिंग मेजर्स चुकदे रौह्ङन, जेह्ड़े चौकसी गी घट्ट करङन। सेना ने आखेआ जे एह् फैसला भारत ते पाकिस्तान दे डीजीएमओज आसेआ 10 मई गी बनी दी सैह्मति करी लैता गेआ ऐ। सुरक्षा बलें अज्ज आखेआ जे बक्ख-बक्ख सुरक्षा एजेंसियें बश्कार आपसी तालमेल ते फौरी तौर उप्पर कार्रवाई कीते जाने कारण पिछले 48 घैंटें दौरान दक्खन कश्मीर दे शोपियां ते पुलवामा जिले च दो बक्ख-बक्ख टाकरें दौरान छे आतंकवादी मारे गे। अवंतीपोरा च पत्रकारें गी संबोधित करदे होई आईजीपी कश्मीर वीके बिरदी होरें आखेआ जे 22 अप्रैल दे पैहलगाम आतंकवादी हमले मगरा एजेंसियें लगातार ऑपरेशन जारी रक्खे दा ऐ। GOC Victor force major general Dhananjay जोशी होरें आखेआ जे आतंकवादियें गी जम्मू कश्मीर च कुतै बी सुरक्षित थाह्र नेईं थ्होग, फ्ही भामें ओह् जंगली इलाका होऐ जां फ्ही आबादी आह्ली थाह्र। इ'यां गै आईजी सीआरपीएफ मितेश जैन होरें पत्रकारें गी संबोधित करदे होई आखेआ जे आतंकवादियें खिलाफ मुहिम च लोकें दा सैह्योग बी बड़ा मता म्हत्तवपूर्ण रेहा ऐ। टेरर इकोसिस्टम है या कोई भी टेररिस्ट एक्टिविटी है, उसका खात्मा करने के लिए हम सदैव तत्पर एवं हमेशा कटिबद्ध रहेंगे। वाले इलाके में जो था शाहिद कुट्टे, दो मेजर टेररिस्ट अटैक में, जिसमें कि हीरपुरा गांव के एक सरपंच को मारा गया था और एक रिजॉर्ट के ऊपर एक जर्मन टूरिस्ट को ऊपर अटैक हुआ था, इन दोनों में इन्वॉल्व था। बाकी फंड रेजिंग और बाकी एक्टिविटीज में इसका बड़ा हाथ था। जो उसका दूसरे एसोसिएट था, वो भी एक लोकल नॉन माइग्रेंट जो यहाँ के लेबर हैं, उनको मारने में इन्वॉल्व थे। तो इसी तरीके से जो इन दोनों जो मॉड्यूल्स को जो न्यूट्रलाइज किया गया है, उससे जो है इन तंजीमों को जो है काफ़ी झटका लगेगा और यहाँ पे जो है टेरर एक्टिविटीज़ और नॉर्मलसी लाने में मदद मिलेगी। भारत ते पाकिस्तान दे बश्कार सीजफायर दे मगरा श्री माता वैष्णो देवी दे आधार शिविर कटड़ा च बी हालात आम ध्याड़े आह्ले लेखा होंदे जा करदे न। उआं श्रद्धालुएं दी सुविधा ते सुरक्षा लेई श्री माता वैष्णो देवी स्थापना बोर्ड आसेआ सब्भै जरूरी इंतजाम कीते गेदे न। साढ़े संवाददाता मताबक हेलीकाप्टर सेवा, बैटरी कार सुविधा ते भवन भैरव मंदर बश्कार रोपवे सुविधा बी हून शुरू होई गेई ऐ। श्राइन बोर्ड ने औने आह्ले सभनें श्रद्धालुएं गी अनुरोध कीता ऐ जे ओह् बेल्लै-बेल्लै सिर दित्ते जाने आह्ली मार्गदर्शन आह्ली हिदायतें दी खरी चाल्ली पालमा करन ते उंदी सुरक्षा सुविधा लेई बोर्ड दा सैह्योग करन। ध्यान रखा हुआ है सेफ्टी, सिक्योरिटी, यात्री का, ट्रैफिक मूवमेंट का। ने सर सारी सर्विस चालू कर दी है, हेलीकॉप्टर सर्विस चल रही है, अपना बैटरी कार चल रही है, घोड़े रिक्शा वाले चल रहे हैं, ऑटो चल रहा है, सारी फैसिलिटी चल रही है यहाँ पे। से सीज फायर हुआ, उसके बाद जो है एक रौनक सी जो थी वो कटरा में फिर से लौटना शुरू हो गई है, क्योंकि इससे पहले जो यात्रा का आंकड़ा था काफ़ी अच्छा चल रहा था, मगर जब दोनों देशों के बीच में तनाव हुआ तो उसके बाद जो था वो यात्रा एकदम से डिक्लाइन हो गई और यात्रा का आंकड़ा जो था वो 1400 तक पहुंच गया था। मगर अब धीरे-धीरे जिस तरह से कल यात्रा 4 से 5 हजार यात्री जो थे माता वैष्णो देवी के दरबार पर पहुंच गए हैं और एक बाजारों में रौनक लौट आई है। स्कूली शिक्षा निदेशालय जम्मू आसेआ घोशणा कीती गेई ऐ जे भारत ते पाकिस्तान बश्कार तनोतनी दे मगरा बंद कीते गेदे जेह्ड़े स्कूल अजें नेईं खु'ल्ले दे न, उ'नेंगी 19 मई गी खोह्ल्ली दित्ता जाग। इक नोटिस च मैह्कमे ने जम्मू डिवीजन दे सभनें जोनल शिक्षा अधिकारियें गी हिदायतां जारी कीतियां न जे ओह् बन्ने आह्ले इलाकें च ते दूई थाह्रें बी स्कूल खु'ल्लने उप्पर सुरक्षा हिदायतें दी खरी चाल्ली पालमा करन। सब्भै स्कूल प्रमुखें गी आखी दित्ता गेआ ऐ जे ओह् मकामी अधिकारियें ते पुलस कन्नै रलियै कम्म करन तां जे विद्यार्थियें ते अमले दी सुरक्षा गी यकीनी बनाया जाई सकै। देशै दे 125 बड्डे बपारियें फैसला लैता ऐ जे ओह् तुर्की ते अजरबैजान कन्नै कुसै किस्मा दा कारोबार ते बपार नेईं करङन। इंदे च सैलसफा दी यात्रा बी शामल ऐ। एह् फैसला अज्ज नमीं दिल्ली च Confederation of All India Traders आसेआ सद्दी गेदी National Conference of Trade Leader दी बैठक च लैता गेआ। अपने इक बयान च CAIT ने आखेआ ऐ जे एह् फैसला तुर्की ते अजरबैजान आसेआ पाकिस्तान दी मदाद कीते जाने पर लैता गेआ ऐ, कीजे भारत अपनी राष्ट्र सुरक्षा पर संवेदनशील खतरा मसूस करा करदा हा। सर्वसम्मति से निर्णय लिया गया है। ये निर्णय लेने की वजह बड़ी स्पष्ट है कि तुर्की और अजरबैजान ने भारत के खिलाफ पाकिस्तान का खुल करके समर्थन किया, जिसके कारण से देश भर का व्यापार और उद्योग बेहद आक्रोशित है। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें गी अज्ज केई प्रतिनिधिमंडल राबता दफ्तर च मिले, जित्थै उ'नें उंदी समस्या सुनियां ते बक्ख-बक्ख जनता दे मसलें पर गल्लकत्थ कीती। उ'नें प्रतिनिधिमंडलें गी यकीन दोआया जे सरकार उंदे मसलें गी ईमानदारी ते ध्यानदारी कन्नै हल करग। भारत सभनें शा तेज रफ्तार कन्नै बधदी मठोंदी बड्डी अर्थव्यवस्था बने दा रौह्ग। संयुक्त राष्ट्र दे मताबक ओह्दी छमाही रिपोर्ट तैह्त भारत दी अर्थव्यवस्था चालू माली ब'रे दौरान 6.3% कन्नै बधी सकदी ऐ। संयुक्त राष्ट्र दे वरिष्ठ अर्थशास्त्री इंगो पेटरली होरें आखेआ जे अशांति दे बावजूद मजबूत उपभोक्ता ते जन निवेश होने दे कारण भारत एह् प्रगति दर हासल करने च कामयाब होग। इस रिपोर्ट च एह् बी आखेआ गेआ जे भारत दी तरक्की दर अगले चालू माली ब'रे दौरान किश बेहतर होइयै 6.4% होई सकदी ऐ। एह्दे शा उल्ट इस रिपोर्ट च 2025 दौरान वैश्विक प्रगति दर छड़ी 2.4% रौह्ने दी मेद कीती गेई ऐ। आखेआ जा करदा ऐ जे कारोबारी तनाव ते यक्को-तक्की हालात एह्दे लेई होई सकदे न। मौसम विभाग दी सूचना मुजब जम्मू च पिछले 24 घैंटे दौरान बद्धोबद्ध तापमान 40.2 डिग्री सेल्सियस, जेल्लै कि घट्टोघट्ट तापमान 22.2 डिग्री सेल्सियस दर्ज कीता गेआ ऐ। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।